नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। जम्मू कश्मीर च विधानसभा दा सत्र चला दा, थुआढ़े जेह्ड़े मुद्दे न, उत्थै लगातार चुकोआ दे। कुछ मंगां, कुछ मुद्दे हल बी होआ दे। अस कोशिश करगे कि ज्यादा कोला ज्यादा मुद्दे जेह्ड़े हल कराई सकचै। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना। खबर दे कैप्शन दे बिच जेह्ड़ा व्हाट्सएप नंबर दित्ते दा ऐ, ओह्दे पर अपने फोटो, वीडियो, अपने मुद्दे भेजो। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइजेस कठुआ, जेह्ड़े वंडर सीमेंट दे स्टाकिस्ट ने, C&F ने, उं'दी बक्खी दा ऐ। आखदे सीमेंट अच्छा ऐ, इस्तेमाल करियै दिक्खो। प्रोग्राम गी अग्गें लेइयै चलने आं। इक वीडियो साढ़े कोल आए दा नशैरे दा। डिप्टी सीएम सुरेंद्र चौधरी उत्थूं विधायक जित्ते, फिर डिप्टी सीएम बने, उं'दा इलाका। पैह्लें रविंदर रैना होर बीजेपी दे एमएलए रेह्, ते एह् रोड जेह्ड़ा पैह्लें बी इ'यै लेहा हा, फिर जिसलै रैना साहब जित्ती आए तां बी इ'यै लेहा हा, फिर बिच लेफ्टिनेंट गवर्नर रूल बी रेहा, गवर्नर रूल बी रेहा, एह् रोड तां बी इ'यै लेहा हा। हून डिप्टी सीएम जित्ते दे न उत्थूं दा, 4 म्हीने होई गे, 5 म्हीने, रोड अजें बी उ'ऐ लेहा ऐ। एह् रोड ऐ किला दराल, ग्रां लड़ोका, वार्ड नंबर 2। एह् रोड दी हालत दिक्खो, वीडियो तुस दिक्खा दे ओ, कन्नै कन्नै चला दा ऐ। इस रोड दी जरूरत कम से कम बी 1 तो 2000 बंदा जेह्ड़ा इस रोड दे सराउंडिंग ऐ, उ'नेंगी ऐ। लेकिन बड़े बारी लोकें सारे एमएलए गी आखेआ, एह्दा कम्म निं होआ। एह् सानू जिन वीडियो भेजे दा भाई साहब ने, ओह् आखा दे कि लड़ोका मार्केट तो शीप फार्म ऐ, ओह् चुनी लाल शाह दे म्हल्ले कोला बी गली जेह्ड़ी ऐ, ओह् निकलदा रस्ता, ते होर बी केइयें दे ज्यादा उत्थै लोकें दे घर न अग्गें पिच्छें मेन। उं'दी एह् डिमांड ऐ कि इस रोड गी ते बनाई ओड़ो। हून ते जनाब डिप्टी सीएम बनी गेदे न, ते फर्ज बनदा उं'दा कि इस रोड गी क्लीयर करान, क्योंकि एह् बड़ा ही पुरानी डिमांड ऐ इं'दी, एह् रोड अजें धोड़ी बनेआ निं। ते अस कोशिश करगे इस खबर दा लिंक जेह्ड़ा डिप्टी सीएम साहब कोल भेजगे, सुरेंद्र चौधरी हुंदे कोल, कि भाई तुस बी दिक्खो, तुं'दा अपना इलाका, उत्थूं जित्ते दे ओ, ते इस जेह्ड़े किला दराल ग्रां जेह्ड़ा लड़ोका जेह्ड़ा जगह पौंदी ऐ, उत्थूं दा जेह्ड़ा रोड ऐ, उसी जल्दी कोला जल्दी ठीक करवाओ। ओह्दे बाद च साढ़े कोल इक फोटो आए दे न अज्ज। ओह् फोटो ने अप्पर चनौर, नार्थ जम्मू दे। उत्थूं दी इक साढ़े कोल डिमांडां त्रै आइयां हां। इक ते रोड दी ऐ, ओह् अजें पूरी निं होई। स्ट्रीट लाइट दी ऐ, ओह् बी निं पूरी होई। लेकिन पानी आह्ली किल्लत बड़ी ज्यादा जरूरी ही। ते जम्मू नार्थ दे एमएलए श्याम शर्मा हुंदे कन्नै असें डिस्कस कीता, लिंक बी भेजे। एह् दो बारी मुद्दा असें चुक्केआ हा। राम गुप्ता होरें सानू मुद्दा भेजेआ हा। अज्ज उ'नें सानू फोटो भेजे दे न कि त्र'ऊं चा दो, इक डिमांड महाराज पूरी होई ऐ, ओह् ज्यादा इंपार्टेंट ऐ पानी आह्ली, कि पानी दियां हून उत्थै पाइपां पौना शुरू होई गेइयां न। पानी दी मती सारी दिक्कत ही इत्थै। अप्पर चनौर जेह्ड़ा स्कूल ऐ, ओह्दी बिहाइंड एह् कलोनी बनी दी ऐ, नमीं कलोनी डेवलप होआ दी ऐ, लेकिन पानी दी बड़ी ज्यादा किल्लत ही। टैंकरें कन्नै पानी आनियै लोकें गी पीने पौंदा हा। ते विधायक श्याम लाल शर्मा हुंदे कन्नै एह् मिले बी ऐ हे, और असें खबर बी कीती ही, और बकायदा असें श्याम हुंदे कन्नै डिस्कस बी कीता ते लिंक बी भेजेआ। ते उ'नें आखेआ हा, त्रै डिमांडां न, में कोशिश करङ जल्दी कोला जल्दी होई जाना। असें अपने स्टूडियो च उ'नेंगी सद्दे दा हा ते मुद्दा उं'दे सामनै चुक्केआ। ते हून उत्थै पीने दी जेह्ड़ा पानी ऐ, ओह्दियां पाइपें दा पौना शुरू होई गेइयां। एह् फोटो तुस दिक्खा दे ओ, एह् राम गुप्ता होरें भेजे दे न। अस कोशिश करने आं जेह्दे कोला ज्यादा ज्यादा मसले जेह्ड़े तुं'दे आंदे न, ओह् सारे हल होई जान। अपनी आह्ली बक्खी दा ते इ'यै होंदी ऐ, पर टाइम बी लग्गी जंदा केईं बारी। हून इक मुद्दा साढ़े कोल होर आए दा अखनूर तों। ओह् लिखा दे न कि विधानसभा दे बिच बारामूला दे जेह्ड़े विधायक हे नेशनल कॉन्फ्रेंस दे, जावेद बेग, उ'नें मुद्दा चुक्केआ हा कि तमाम जिन्ने बी हॉस्पिटल न जेह्ड़े पराने खंडर होए दे न, उं'दे च मैटरनिटी सेवा शुरू कीती जा। जेह्ड़ियां बिल्डिंगां पेदियां न, उ'नेंगी कंस्ट्रक्ट करो, दोबारा थोह्ड़ा रिपेयर करो। ते मते सारे हस्पताल ऐसे न जित्थै अजें धोड़ी इन्ने ज्यादा खराब निं हैन, लेकिन अखनूर दा हॉस्पिटल दे बारे च स्पैशली सानूं लिखियै भेजे दा इ'नें। एह् आखा दे कि जच्चा बच्चा हस्पताल दी उत्थै सुविधा शुरू कीती जाई सकदी ऐ। हॉस्पिटल दी बिल्डिंग परानी ऐ, लेकिन नमां बी बने दा, लेकिन उत्थै रश बड़ा ज्यादा ऐ। ते जेह्ड़ा पराना हॉस्पिटल ऐ, ओह्दे च मैटरनिटी सेवा आस्तै हस्पताल शुरू कीता जा, ताकि लोकें गी ज्यादा दिक्कत नेईं होए। सुझाव इं'दा बी अच्छा हा, ते असें सोचेआ प्रोग्राम च इसी शामिल कीता जा। और एह् बकायदा एह् जेह्ड़ा लिंक ऐ, अस स्थानीय जेह्ड़े विधायक न, मोहन लाल होर अखनूर दे, उ'नेंगी बी भेजगे और कोशिश करगे कि विधानसभा दे बिच एह् बी जेह्ड़ा मुद्दा रक्खन उत्थै। ओह्दे बाद च विनय शर्मा होरें भेजे दा ऐ कि फोर्थ क्लास दी वेटिंग लिस्ट निं आवा दी, एह् मुद्दा कुसै ने निं चुक्केआ। असें विनय जी एह् मुद्दा रंधावा साहब कन्नै बी डिस्कस कीता हा, श्याम लाल हुंदे कन्नै बी कीता हा, और दो तिन्न विधायकें कन्नै असें गल्ल कीती दी ऐ। अज्ज जां कल दे बिच एह् थुआढ़ा मुद्दा फोर्थ क्लास दी वेटिंग लिस्ट दा एह् जरूर उत्थै चुकोएगा। हालांकि मनकोटिया साहब ने आखेआ कि एह् मुद्दा में चुक्कांगा, असें अपने प्रोग्राम च ओह्दे कन्नै एह् गल्ल बी कीती ही। अस कोशिश करगे परतियै एह् मुद्दा चुकवाने दी। विधानसभा चला दी इसलै, जिन्ने बी दिन बचे दे न, कोई बी मुद्दा रौह्ना निं चाहिदा, सारे मुद्दे अस चुकागे। ओह्दे बाद च इक होर मुद्दा आए दा ऐ, एह् ऐ केसीसी, किसान क्रेडिट लोन जेह्ड़ा मिलदा, ओह् मते सारे किसानें लेदा ग्राएं पिंडें च। बिश्नाह दी गल्ल करी लैओ, नमें शैह्र दी गल्ल करी लैओ, नौशैह्रे दी गल्ल करी लैओ, चौकी जौरे दी गल्ल करी लैओ, अखनूर, पलान, सांबा, प्हाड़ी इलाके बी हैन मते सारे जित्थै किसानें गी किसान क्रेडिट कार्ड जेह्ड़ा ऐ ओह्दे तैह्त लोन मिलदा ऐ। पर मती सारियें स्टेटें किसानें दे लोन माफ करी ओड़े न, पर साढ़े जम्मू कश्मीर च इस बक्खी कोई ध्यान निं दिंदा ते ना गै कोई एमएलए विधान सभा दे बिच एह् सोआल चुकदा कि भाई जिन्ने बी किसान इत्थै हैन, उ'नें अगर कोई लोन ले दे न, उं'दा हून इंटरस्ट पेई पेई पता निं किन्ना बनी गेदा, ते कम से कम ओह् लोन गै माफ कराई ओड़ो। और एह् मुद्दा बड़ा अच्छा ऐ, असैंबली बिच मुद्दा चुकोना चाहिदा और अस कोशिश करगे जेह्ड़े बी विधायक हैन उं'दे नै गल्ल करियै कि इस मुद्दे गी जरूर चुक्कन। हालांकि इ'यां जिन्ने बी असें मुद्दे दस्से न, ओह् चाहे मेहराज मलिक ऐ, चाहे शाम लाल होर न, राजीव जसरोटिया होर न। अज्ज अगर विधान सभा दा तुसें प्रोसीडिंग दिक्खा दे ओ, अस कवर बी चलागे। राजीव जसरोटिया होरें डेली वेजर मुद्दे पर मुख्यमंत्री गी घेरेआ कि तुसें जेह्ड़ी कमेटी बनाई, चीफ सैक्रेटरी गी जेह्ड़ा हैड बनाया, ओह् इक आईवाश ऐ, क्योंकि फैसला लैना ते तुरंत लैओ, कमेटी बनानी ऐ ते ओह्दे च कैबिनेट मिनिस्टर बठाओ ते दो त्रै एमएलए बनाओ, ताकि जेह्ड़े डेली वेजर कम से कम 60-61 हजार न, इं'दे बारे च ते कोई पालिसी बनाई सकचै। एह् जेह्ड़े लोक न, अद्धे कोला ज्यादा रिटायरमेंट दी एज क्रॉस करने आह्ले न, ते ओह् बाद उ'नें बापस घर चली जाना, केईं छड्डियै चली गेदे ते केईं बेचारे परेशान होए दे न। ते इं'दे बारे च बी सोचना। अज्ज एह् मुद्दा चुकोआ उत्थै, और असें उं'दे कन्नै डिस्कस बी कीता हा कि डेली वेजरें दा मुद्दा बी चुक्केआ जा, एमटीएस दा बी चुक्केआ जा, ताकि जिन्ने बी लोकें दे मुद्दे हैन, ओह् असैंबली च उठोनगे ते सरकार थोह्ड़ा कुछ करेगी। मैत्री स्कीम वेटनरी डिपार्टमेंट दी, एह्दे च सैलरी, परमानेंट पालिसी, क्योंकि इ'नेंगी ते थ्होआ दा कक्ख निं। मैत्री आह्ले बेचारे जेह्ड़े न, एह् ट्रेनिंग करियै घर बैठे दे न, कम्म करा दे न, पर इ'नेंगी कोई सैलरी निं थ्होंदी, ना गै इ'नेंगी कोई परमानेंट पालिसी आस्तै, जॉब देने आस्तै कोई स्कीम बनाई ऐ। एह् बी मुद्दा जेह्ड़ा पैह्लें बी चुकोआ, इसी दोबारा बी चुकाना। ओह्दे बाद साढ़े कोल आए दा चौधरी आसिफ अली। एह् लिखा दे न कि जम्मू कश्मीर हिंदुस्तान दा इंटीग्रल पार्ट, अपना हिस्सा ऐ, लेकिन जेह्ड़ी पालिसी हून सेंटर दे बिच ऐ, उ'ऐ ग्रेड जम्मू च ऐ, एमटीएस दा, मल्टीटास्किंग स्टाफ जेह्ड़ा फोर्थ क्लास लग्गे हे, उ'नें एमटीएस दा ग्रेड देई ओड़ेआ। अगर पूरे हिंदुस्तान दे बिच 18,000 बेसिक सैलरी ऐ, ते जम्मू कश्मीर च बी इं'दी 18,000 बेसिक सैलरी होनी चाहिदी, और डीपीसी जेह्ड़ी ऐ प्रमोशन पालिसी, ओह्दी बी इक गाइडलाइंस आनियां चाहिदियां न कि कदूं कदूं करनी ऐ। क्योंकि मता सारा, कम से कम बी 10,000 दे करीब बच्चा लग्गा हा, हून ओह् 10,000 दे करीब बच्चा जेह्ड़ा एमटीएस दा ऐ, ओह् इ'यै डिमांड करा दा ऐ। हालांकि एह् मुद्दे असें चुकाए न, विधान सभा च बी चुके न, बड़े सारे विधायकें आखेआ अजें बी मुद्दे चुकोन गे। 18,000 दी बेसिक सैलरी ते कन्नै डीपीसी प्रमोशन पालिसी बनी जा, ताकि एह् बी जेह्ड़े बच्चे कोई 10,000 लग्गे दे न, इ'नें बी लग्गै कि साढ़ा अग्गें फ्यूचर जेह्ड़ा ओह् स्हेई ऐ। पवन कुमार होर ने, इ'नें लिखे दा कि जेह्ड़े लैंड ओनर ने, अगर मेरी जमीन ऐ, में ट्यूबवैल आह्लें गी जमीन दिन्ना जी इक कनाल, ट्यूबवैल आह्ले आखदे घरा दा इक बंदा नौकरी रखगे। हून ओह् गौरमेंट ने पालिसी खत्म कीती कि लैंड दे बदले नौकरी निं थ्होनी, ते फिर सानूं जमीन देने दा फायदा केह् ऐ? फिर खरीदो होर कुसै कोला, जित्थै अगर सरकारी जमीन ऐ उत्थै बनाओ। अगर में इक कनाल जमीन अपनी देआ दा कि मेरी कनाल जगह दे बिच तुस पीएचसी खोह्ल्ली लैओ, प्राइमरी हैल्थ सैंटर खोह्ल्ली लैओ, जां कोई पीएचई दा पंप लाई लैओ, जां तुस कोई होर डिपार्टमेंट दा कोई सैंटर खोह्लना खोह्ल्लो, में फ्री जमीन दिन्ना, लेकिन मेरे इक घर दे बंदे गी सरकारी नौकरी देओ। जद ओह् पालिसी गै निं तुसें करनी कंटिन्यू, ते फिर फायदा केह् ऐ? पर इस पर गौर करना चाहिदा कि अगर कोई किसान अपने बच्चे आस्तै जमीन इक कनाल गौरमेंट गी 2 कनाल देआ दा ऐ कि उत्थै फलानी सर्विस शुरू करी लैओ, ते इक घर दे बंदे दी नौकरी ते जरूर बनदी ऐ, जेह्ड़ी कि पैह्लें होंदी ही। बिच आनियै हून इ'नें थोह्ड़े पंगे पाए न ते केइयें दे बेचारे डेली वेजर लग्गे दे न, परमानेंट नेईं कीते हैन। सरकारी नौकरी होनी चाहिदी, परमानेंट जॉब होनी चाहिदी। ओह्दे बाद वासुदेव होरें भेजे दा ऐ कि बाकी सारे मुद्दे च कोई एमटीएस दा बी गल्ल होई, स्टाक असिस्टेंट ट्रेनिंग इ'नें ओह् बी कीती दी, लैब असिस्टेंट टू टीचर ओह् बी मुद्दा चुकोआ, डेली वेजर बेचारे एसपीओ दा मुद्दा निं चुकोआ दा। एसपीओ दी बड़ी इक लिमिटेड जेही सैलरी ऐ, 24 घैंटे कम्म करने पौंदा, पुलिस कर्मी दे बराबर कम्म करदे न, उं'दी सैलरी बधाई जा। केई इलाके च उं'दी सैलरी नेईं आए, ओह् बी दित्ती जा। और कन्नै गै जेह्ड़ी पालिसी ऐ ओह्दे तैह्त इ'नें बी परमानेंट करने दा कोई इक सिस्टम बनाया जा कि इन्ने साल नौकरी दे बाद सारे एसपीओ जेह्ड़े न ओह् परमानेंट होई जान कि एज they स्हाब कन्नै। केई ऐसे बी हैन जेह्ड़े एज क्रॉस करी गेदे न, लेकिन जेह्ड़े क्राइटेरिया च फाल करदे न उ'नेंगी परमानेंट करना चाहिदा। रामपाल शर्मा होरें भेजे दा सानूं रामकोट तों, रामकोट गल्लक जगह पौंदी ऐ। ओह् आखा सानूं मिलिटेंटें दा खतरा घट्ट ऐ ते बांदरें दा ज्यादा। चंगी तबाही कीती दी ऐ, घरें दा समान चकोई जा दा ऐ। और एह् मुद्दा विधान सभा च बी चुकोआ, चंद्र प्रकाश गंगा होरें बी चुक्केआ, बसोली दे जेह्ड़े तुं'दे विधायक, उ'नें बी चुक्केआ, बिलावर आह्लें बी चुक्केआ कि मते सारे प्हाड़ी इलाके च ऐसे ग्रांऽ न जित्थै बांदरें दा बड़ा ज्यादा आतंक ऐ। समान घरा चुक्कियै लेई जंदे न, फसलां खाई ओड़दे न। सरकार कोई ऐसी पालिसी बना कि इ'नेंगी उत्थूं दा रेस्क्यू करियै, बंदरें गी किट्ठे करियै ते कुतै जंगल च छड्डेआ जा। लेकिन दूई बक्खी गल्ल एह् आवा दी ही कि मते सारे ऐसे बी हैन जि'नें शैह्रा चा फड़ी फड़ियै बंदर जेह्ड़े न, जित्थै कुतै आए दे, ओह् ग्राएं च छड्डी ओड़े दे। हून ओह् ब्रिगेड उत्थै बैठी गेदे न ते उ'नेंगी ढाना हून बड़ा मुश्कल ऐ। ओह्दे आस्तै सरकार गी कोई पालिसी लेआनी पौनी ऐ ताकि मते सारे ग्राएं दे बिच बंदरें दा आतंक खत्म होऐ ते लोकें दियां फसलां बी बची जान ते घर बी ठीक रौह्न। नेईं ते महाराज कुंडी खोह्लियै अंदर जंदे न, फ्रिज च समान कड्ढियै लेई जंदे न। मते सारे घर ऐसे बी दिक्खे दे न असें। पिंडै च कुत्ता कोई निं रौह्न दित्ते दा, बांदरें कोला डरदे कुत्ते छड्डियै नस्सी गेदे न। इन्नी बुरी हालत ग्राएं बिच होई गेदी ऐ। बांदरें दा आतंक बड़ा खतरनाक होंदा जी। ते इस बक्खी सरकार कोई पालिसी बना ताकि इ'नें लोकें गी बी थोह्ड़ी राहत मिलै। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खना, लाइक करना ते शेयर बी करना। कल तुसें सानूं परतियै अपने मुद्दे भेजने न। होर बी जेह्ड़े मुद्दे होनगे, फोटो वीडियो अस फिर चुकगे, कोशिश करगे थुआढ़े जित्ते दे प्रतिनिधि सरकार एडमिनिस्ट्रेशन तक्कर पजागे। ते कल फ्ही मिलगे। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइजेस, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F न कठुआ दे।